किरे किरे आज कौन पूरा उड़ू तो कथा कौन तू तो पुता माँ के हसुनु आसीब खट सारा खाली फूल से जजे थीब चौठी राती आज भारी जमीब मते घईता करी सीए डाकिब मते किरे किरे आज कौन पूरा उड़ू तो कथा कौन तू तो पुता माँ के हसुनु आज पुणी हसी हसी डे डे जाऊ गाड़े ऐसे किसी नुह तथापि किसी तो गोटे ना ना हसुचु कौन पाई तू किरे श्रावणी कौन कही कि आज कहीं तो खुशी जना पड़ू नाଇଁ ମ ସେ କିଛି କହେନି ନାଇଁ କିଛି ତ ଗୋଟେ କହିଥିବ ନା ନହେଲେ ଆଜି ପୁଣି ଏତେ ଖୁସି ସୂର୍ଯ୍ୟ ପୁଣି ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ନା ନା କିଛି ଗୋଟେ ହେଇଛି ସେ କହିଛି ଯେ ମୁଁ କହିପାରିବିନି ଆଉ ନା କହୁନୁ ଆରେ ମରଦ ଟୋକାଟା ତୁ ପୁଣି ମାଇଚା ଭଳିଆ କଣ କହୁଛୁ ବେ କହୁନୁ କହ ସାଙ୍ଗକୁ କହ ଶ୍ରାବଣୀ କହିଛି ମୋର ମାଇପ ହବ ଟାଣା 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 ଛମ ଛମ କରି ମୋ ଘରକୁ ଆସିବ ଟାଣା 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 ଆରେ ଆରେ ଶ୍ରାବଣୀ କହିଛି ମୋର ମାଇପ ହବ ଛମ ଛମ କରି ମୋ ଘରକୁ ଆସିବ ଖଟ ସାରା ଖାଲି ଫୁଲ ସେ ଜଜେ ଥିବ ଚଉଠି ରାତି ଆଜି ଭାରି ଜମିବ ମତେ ଘଇତା କରି सीए डाकिब मते घईता करी सीए डाकिब अरे भूल गाइलु से गीतटा हला तोते घईता डाकी पटी मारिब तोते घईता डाकी बांफ से दब आयो रे मां